मानव जलमेम आपणेन काई करणो लागच। न समजतो तो आपणेन उपदेश करेवाळ महात्मा लोक ये जे कररेच। जो पोर्यागडेम बापू सेवालाल महाराज, जेतालाल महाराज। बापू सेवादास महाराज टिको दिनो जेतालाल महाराज। जसो राजघराणे माई बाबासाहेब नाईक साहेब। आणि वनोली घराणे माई प्रेमदास आणि ज्योतिराम। ये दिवे ताणे एक नाला रुंगळी कोनी रकाडे, नदी कोनी रकाडे, समुद्र बणा दिने। आज जे लोक उपदेश करेच, भजन करी, ते ये दी भाईरच भरोसे करेच। आणि ये जे उपदेश तयार किदे, आणि सारी जगेन जे वताय आपणे बंजारा समाजेम, असे महान कवी, असे महान पुरुष जन्मेन आणो बी कठीण छे। भजन से काई बोल रे, बोले बदले काई छेनी। भजन से काई बोलच, पण वोर उगम जे तयार किदे बंजारा समाजेम, ते दी भाई ताण किदे, जेर नाम प्रेमदास आणि ज्योतिराम। वो प्रेमेर सागर, ई ज्योती म्हणजे दीपक, ई अंधारेन हटायवाळो ईच। आणि प्रेम सागर म्हणजे शेती प्रेमेम कुर, येरो अभ्यास देवाळो ऊर। आणि ज्योत जे कच, अग्नि ज्योत समजो, कुणसी ज्योत समजो, म्हणजे अंधारेन हटायवाळो, वजाळो करेवाळो, असो ज्योतिराम महाराज। येर नंतर मग भजन भजन तो काही आहे नाही, पण तो बोलो करल कोचो, तर दी शब्द मग बोल तुझे। हा, बोला। पेलो भजो। ओ माधु सारू लजमा। ए पेलो भजो। राव माधु। हा। ए लक्ष्मण तपस्या धारे। तपस्या धारी रो नाम। माती सारी सीता मा। ए सीता अन भारी सतिया। सीता सती रो ना। ए पेलो भजो रो माचा तू यानु। राव पाच भुवन। ए महादेवा, अन धरती धर्म।